রমণী অঙ্গ হিসাই নীলধন জৈস বিজুরি উজর কুঞ্জর গম অনিমা मेरा दुर्गा दारू भंज करिया तू काहेगा परशु আমাদের তো জানোই না আম এক বৃহস্পতিবার গন্ডিত পবিত্রে কাব আত্মীয়তা মুন্ড মারল আউরে কে শুনিতে তুষারা মলিন বিরল্লা আউরে आज तुहरा मुंड से गया पूर्ण मेरा तरफ আমার পুত্র রামচন্দ্র বালক তাহের দুঃখ মরক দুঃখাই লাগু মাঠে খেয়ে ধরি আমার পুত্র দান দেহ যদি নাই ক্ষমা করা তবে পুত্র কুশলী আমার মা গেল পুত্র অন্তত হাতে করলি আর তোর পরিচয় না কেন সব স্পিকাৰ গলে গলে আছে মই এতিয়া দেখাওচোন হে প্রাণপ্রিয়ে তুমি লুকির দর্প দেখে ভয় করলি বুহি আমাকে আগ পুনঃ পতঙ্গ হয়ে দেখু আজ ওই দুষ্ট বিদ্যুক হাম দ্বন্দ্ব করব তুহু আজ সুখে যুদ্ধ দেখাব এই ক্ষীরদ আমাকে পুত্র না দেহ তুহারি পায়ে লাগু এই রে তুষারা রেণুকা মত কান্ধ সিজিতে তুহু পারনে আজ আজ आज आज तुहरा धिक्कर हमारा धिक्कर चित्त ऐन दुष्टा नीच भव रामचंद्र हमारा रामगित्त ताहे तू बधुच्च नहेली तो हमार हंगे तुहरा
हे भाई तू बातुक रह रह वही दुष्ट दिजुक हम दंड कर तू आज सुखे युद्ध देख रे दुष्ट दिज्य धम तू क्षत्रिय धम मारी गर्व करिस तुहारी माता रेणुका को काटी पाप आचरल यही कथा कहिया कि हमको भित्ति देखाओ हो रह रह आज तुहको जमपुरे देखाओ दशक हकते ठीक हमार सम्मुखे होया रह হৈ গ'ল যাওক কামে হ'ব হা प्रभु श्री राम तू हो परम ईश्वर हम तुहारी अंश इहा तो ना जानी दर्प कयलु हमार दुख मोर सबु खाई हे रघुपति राम हमारे परम अमुखबान तुहारी बध निमित्ते उदैत्य भेल यहाँ को संवरण करते न पारे हे स्वामी तुहारी धर्म को शस्त्र हमको प्राण दान दे स्वामी रे भार्गव तू निभय रह तुहारी स्वर्गपथ सेद करो हे बाप आज तुहारी प्रसादे हम रलु पूर्ण जन्म लभिलु ত্রিভুবন মোহিনী পদুমিনী জানকী সীতা